साहिल केॾां पियो अची? यार पुलिस जे इंटरव्यू ते वियो हुयुसि, ओॾां पियो अचां। वाह वाह, हिन दौर में पुलिस जी नौकरी वठणो आहे। हा यार सारंग, आउं त वॾो ख़ुशि आहियां। अलाह में उमेद आहिनि त अलाह कंदो मूंखे पुलिस जी नौकरी ज़रूर मिली वेंदी। पर यार बिना पैसे ते तोखे पुलिस जी नौकरी कान मिलंदी। पाकिस्तान जी गवर्नमेंट आहे मुंहिंजा साईं, या थोरो तूं भुलियल आहीं? यार सारंग, आउं त हर शइ पास कई आहे। आउं पंहिंजी क़ाबिलियत ते पास थियो आहियां ऐं मूंखां हू पैसा कीअं फर्क़ कंदा? जेकर पाकिस्तान जी गवर्नमेंट आहे न त हिकु ॾींहुं इंशाल्लाह हक़ मूंसां ज़रूर थींदो। अच्छा, मेरिट ते पास थियो आहीं? बाबा हाणे असांजी सिंध गवर्नमेंट मेरिट ते पास बंदि कयो आहे। सम्झ में ॻाल्हि अचई थी या न? साहिल, पुलिस जा जवान ॾोकड़नि ते था पास थियनि बाबा, ॾोकड़नि ते। थोरो सम्झ। वरी चवे थो पाकिस्तान जी गवर्नमेंट मूंखे ज़रूर हक़ ॾींदो। न बाबा न। अरे बाबा, पाकिस्तान खे त 75 साल थिया आहिनि। 75 साल में कंहिंखे हक़ मिलियो आहे जो तोखे मिलंदो? हा यार सारंग, मूं त पंहिंजी क़ाबिलियत ते महिनत कई आहे, ॾींहुं राति हिकु करे इल्म जी लाट खे रोशन कई आहे। ते आख़िर असां सां अहिड़ो ज़ुल्म छा था कनि? या अल्लाह, असांजी सिंधड़ीअ ते अहिड़ा ज़ालिम हुकुमरान आख़िर छो पैदा कयई? या अल्लाह, उन्हनि खे रामदिल कर त असांखे पंहिंजो हक़ मिले। यार हिन ज़ोर में क़ाबिलियत खे केरु थो ॾिसे? यार हिते मथे बि ज़ालिम रहनि था, हेठि बि ज़ालिम था रहनि। यार वॾी थो ॻाल्हि करी तूं। ज़ालिम कॾहिं बि रहमदिल नथो थी सघे मुंहिंजा बाबा। इहा थी असांजी गवर्नमेंट, इहा थी असांजी गवर्नमेंट। इहे डिग्रियूं बिग्रियूं कमु कान ईंदई। जेका गवर्नमेंट पंहिंजी आवाम सां सची न आहे, तोसां सची थींदी। वाह यार वाह। यार सारंग, तहिड़े हराम खोरनि खे आख़िर मारनि छो नथा? असांजो वतन त आख़िर पाक आहे। नालो त ॾिस यार, असांजो त इस्लामी मुल्क आहे। नालो त ॾिस यार, असांजो इस्लामी मुल्क आहे। जॾहिं उन्हनि जा लीडर था ॾिसूं न त असांजो हाउ थो फाटे। त पोइ अहिड़ा इदारा बंदि करणु घुर्जनि। यार अफ़सोस आहे मूंखे इन्हनि सिंध जे स्कूलनि ते। नंढड़ा ॿार शागिर्द असांजा पैसा ॾेई करे, सिल्प जा पैसा ॾेई करे पोइ अची करे क्लासनि में वेही था रहनि। अफ़सोस आहे मूंखे उन्हनि उस्तादनि ते जेका इंटर फर्स्ट ईयर जा स्लिप ईंदा आहिनि न, उन्हनि जा पैसा वठी करे पोइ ॿार खे क़ाबिलियत ॾींदा आहिनि। वॾी ॻाल्हि आहे यार साहिल, वॾी ॻाल्हि आहे। तोखे तो डिग्रियूं साण न। इहा थी सिंध जी असांजी तालीम, इहे थी सिंध जा असांजा उस्ताद। प्रैक्टिकल ॾियारे उन्हनि खां 100 रुपयो हिकिड़ो क़ीमत अदा करे। अहिड़ो को बि स्कूल में न आहे थियो जेके असांजे स्कूलनि में ज़ुल्म पिया थियनि। सारंग, जेके बि तूं ॻाल्हियूं कयूं आहिनि न, उहे बिल्कुलु सचियूं आहिनि। सारंग, जेकर मूंखे नौकिरी कान मिली न त घर वञी पंहिंजी डिग्रियुनि खे बाहि ॾेई छॾींदुसि। साहिल, साहिल, ओ साहिल, ठीकु आहे, डिग्रियुनि खे साड़ी या पाण खे साड़ी, पर हिन दौर में तोखे नौकरी कान मिलंदी। यार रहीम, तकड़े केॾां पियो वञी? यार वञा पियो गैस ऑफिस। अच्छा, गैस जो बिल अदा करण पियो वञी? बिल ॾियनि, अंगूठो न ॾियनि, न गैस अचण जी ख़बर पए थी न वञण जी ख़बर पए थी। मानी तए ते पई आहे, गैस हली वई, न अचण जी ख़बर न हुनजी वञण जी ख़बर। यार आख़िर असां सां अहिड़ो वेझन छो आहे? रहीम, हिते रहंदे त ईअं थींदई बाबा। ही सिंध गवर्नमेंट थी, वधीक तुंहिंजी मर्ज़ी बाबा। आस्ते आस्ते इहो गैस जो शेड्यूल ई ख़तम करे छॾींदा। जेको 50 साल पुराणो अॻे दौर हलंदो हुयो न, हाणे उहो ई थींदो। यार उहो दौर तमामु भलो हुयो, अहिड़ा सूरत न हुया। हाणे हर महीने असां पंहिंजो 2000 बिल बि अदा कयूं, उहे बि असां सां अहिड़ी नाइंसाफ़ी। बसि यार, हाणे असांखे हिते रहणु अजीब थो लॻे। यार मां पंहिंजे वापसि ॻोठ हली वेंदुसि हाणे। अरे यार, असां हिते पैदा ई सूरन लाइ थिया आहियूं। तूं कहिड़ी पियो ॻाल्हि करी? जेकॾहिं सच जो आवाज़ उथारींदे त रुली वेंदे, रहीम रुली वेंदे। मूंखे अफ़सोस आहे हिन शहरनि ते। एॾे वॾे शहर में न गैस आहे, न बिजली आहे, न पाणी आहे।
आख़िर ये शेरी केसिताईं ज़िंदगी इहा गुज़ारींदा आज़ाबनि वारी। या मुंहिंजा मौला इहो सिधो रस्तो सभ खे ॾेखार, हक़ ऐं सच जी राह सभ खे ॾेखार मुंहिंजा मालिक। या मुंहिंजा मौला हिन ज़ालिमनि जी पाणू पट, जी मुंहिंजा बचड़ा बुख ते आहिनि त अलाह कंदो हुननि जा बचड़ा बि बुख ते हूंदा, ईअं ज़लील ऐं ख़्वार हूंदा। यार रहीम, जेके सच जो आवाज़ उछारींदे न रुली वेंदे। यार भले मां रुलां त रुलां, पर हक़ मां पंहिंजो ज़रूरु वठंदुसि। मां वञा थो गैस ऑफिस।